नमस्कार फ्रेंड्स मु निर्मल्य आपन स्वागत करछु टेक्निकल निरु ओडिया यूट्यूब चैनल को। तो आपन प्रथम थंबनेल जान देथिबे जे कोन पय आज वीडियोटा वीडियो रे कोन म आपन देखा होची। चलंदु वीडियो आरंभ करिया। तो फ्रेंड्स मु किनि आनछि Lenovo रो लैपटॉप आइडियापैड 320। तो देखि परथे संपूर्ण डिस्क्रिप्शन एठी Lenovo आइडियापैड 320 रो प्राइस रहउची 36000 36500 पाखापाखि रहउची, किंतु आपन को मिल जिवो 32 भितर। तो बहुत बढ़िया अच्छी आपन देखु मार डिस्क्रिप्शन सब कह दउची i3 प्रोसेसर ता सतरे आपन देखु पूरा आज अनबॉक्सिंग करबा। टोटली 2TB हार्ड डिस्क 2TB और 4GB रैम i3 प्रोसेसर और Lenovo तरफ मिल 2 सेल बैटरी और फ्री डस। तो मुआ को सेटारे विंडोज कर दे आंची। तो चलंदु आ प्रथम अनबॉक्सिंग करबा। देखि परते आपन संपूर्ण भाबरे लैपटॉप टी केंती आ ये होस त सील ऑलरेडी ब्रेक हो जाई छी। तो मु सेटा ताको डस रो विंडोज कर दे। तो ये होची लैपटॉप देखियो ता भीतर सब कोन कोन अछि किछि पेपर देखि परते भला रे पेपर। तो संपूर्ण सब जिंस काढी दबा पेपर आ भीतर अछि लैपटॉप ता तो अछि लैपटॉप सोलो दिया छी सेटअप लैपटॉप का Lenovo रो। आ देखिए बॉक्स भीतर आउ कोन रहउछि आउ रहिछि बोध हुए पावर अडाप्टर बॉक्स भीतर रहिछि पावर अडाप्टर आउ बॉक्स भीतर किछि ही नाही बॉक्स एते की। तो फ्रेंड्स बॉक्स ऊपर अपन देख पछे लैपटॉप रो रैम हो 4GB और CPU इंटेल i3 प्रोसेसर और 2GB हार्ड ग्राफिक्स रहउची और 2TB हार्ड डिस्क। तो बैटरी सेल 2 सेल और 15.6 इंच रो फुल HD LED डिस्प्ले। तो ये ता VIPI कोड। तो आज मु BBS रो को आनी के सीधा अनबॉक्सिंग देखौची म चैनल ले। तो 36690 प्राय रहउची, किंतु आपन ओटे मिल जे 32000 भितर। तो सबु आर तक ये सहित तो सोलो रहला ये देखिबा इतरे कोन होची। तो या को देखले Lenovo सपोर्ट टीम दउछंती आ एड होची वारंटी कार्ड एक्सटेंशन वारंटी कार्ड बोले सेफ्टी वारंटी एंड सेटअप गाइड। तो एटा गाइड रहउची सेफ्टी वारंटी और सेटअप गाइड देखि पर सेटअप करबे आ कोन रहबे सब से विषय रहिछि। तो ये कागज दरकार नै आवश्यक नै खोल पावर अडाप्टर दउछ देखंते किपरि अडाप्टर सेते खास नहीं HP अडाप्टर भलिया छोट अडाप्टर टी किंतु चलिबो अडाप्टर देखि देंदु Lenovo अडाप्टरटा सेते भलो नाही किंतु चलिबो AC अडाप्टर DC नो। तो आसंतु जोंटा को अपेक्षा थला Lenovo लैपटॉप। तो फ्रेंड्स ए लैपटॉप टी ओपन कर देखियो लैपटॉप रे कोन सब फीचर्स रहिछि। तो संपूर्ण भाव लैपटॉप टी देख परथे अपन एपरे राइट हियर रहिछि हमर वेब कैमरा लैपटॉप रो आ इठ रहिछि माइक प्लस ये होछि मेमोरी कीबोर्ड। तो फ्रेंड्स देखंतु इठ रहिछि कैमराटा उठ रहिछि। तो Lenovo 310 रहउछि 1TB हार्ड डिस्क भीतर रहउछि 2TB हार्ड डिस्क। तो देखंतु कीबोर्डटा पूरा संपूर्ण कीबोर्ड एठा रहउछि पावर स्विच आउ एठा द माउस। तो फ्रेंड्स आतिर गोटे भले फीचर्स अछि देखंतु एठी Lenovo Ideapad रो सब एठी देछि जे कि कोन रहि सब ये हाई स्पीड वाईफाई इंटेल i3 प्रोसेसर अपन देखियो तो लिखा छै इंटेल i3 प्रोसेसर। तो तापर देखिले गोटे भले फीचर्स आतिर अछि जे अपन देखिया जाय मार्क करिवे। तो 180 डिग्री एटा 360 न एटा 180 डिग्री 32K भीतर ए रहउ 180 डिग्री। तो सबटु भलो फीचर्स एटे। तो बैकवर्ड को हम सब देखिला बैकवर्ड रे सब कोन अछि देखंतु एयर वेंटिलेटर जो एयर जाई आ आसे और स्पीकर अछि और एयर अछि। तो साइड देखि दबा कोन कोन सब फीचर्स पूरा। तो एपर देखंतु 3 हब आ इठी मेमोरी रहबो मेमोरी स्टैंड आ इठरे ऑडियो जैक और दीटा आपन को जो USB कनेक्टर अछि। तापर एपर प्रोजेक्टर और एपरे पावर अडाप्टर दिया हो पावर रिलेटर। तो एति तो सब रहि छी आ किछि नाही मु देखिबार। तो लैपटॉप टी मु देखिबार बहुत भलो अछि 15.6 इंच डिस्प्ले फुल HD। तापर 180 डिग्री रे बुलिबो एति आपन 180 डिग्री तो करि परबे संपूर्ण भाबरे देखंतु 180 मध्ये आपन करि परबे। तो बहुत भलो अछि कीबोर्ड तो संपूर्ण भलो मेमोरी कीबोर्ड तो देछि माउस तो भलो अछि। तो मो मतरे ये हमर बजेट हिसाब 32 2TB हार्ड डिस्क भलो अछि i3 प्रोसेसर
सिक्स जेनेरेशन रोचे मुझे कही आपको 6 जेनेरेशन रोचे तो बहुत भल रहा जब आपंकर कौन लैपटॉप किनबार अच्छे तो ये किनीपारती तो फ्रेंड्स आज वीडियो ये तो अनबॉक्सिंग जब वीडियो भल लगे तो लाइक करूँ और शेयर करूँ और सब्सक्राइब करें भूलते ना टेक्निकल नीरू ओडिया चैनल को। धन्यवाद। जय हिंद। वंदे मातरम।